बड़े सुंदर भाव बाबा उठो बात करे तई से पहले एक बेर आगा सब गुणी करी हाथ उठा के जय करो लगा दिए बोले बाबा के नाथ की हो बड़े सुंदर भाव बाबा लेने चलिया अपने नगरी हमर साउंड वाला भैया लाजवाब बजावे छन मिश्रा जी उनको ले एक बार ताली बजा दिए सब गोटे और कहबै बाबा साहब यो बाबा यो दानी यो भोला ले चलियो बाबा ले चलियो और 25 मिनट और कार्यक्रम चलते तई में की कहबै बम भोले बम भोले बम भोले बम बम भोले बम भोले बम भोले बम भोले बम भोले बम भोले बम बम भोले बम भोले बम भोले बम नाम जप बहा भोले बम भोले